हेलो दोस्तों, हमारे नए नए वीडियो देखने के लिए हमारी यूट्यूब चैनल को सब्सक्राइब करें और न्यू अपडेट जानने के लिए बेल आइकन ऑल पर क्लिक करें। ए रे मन मोहना, जीव जलाए डारे रे, तोर मुरली हा कान्हा तरसाए डारे रे, तोर मुरली हा कान्हा रिझाए डारे रे। नमस्कार, जय जोहार संगवारी हो। आप मन ह देखत हव मनोहर पटेल यूट्यूब चैनल, जेन चैनल म आप मन ल हमर छत्तीसगढ़ के लोक कलाकार मन से रूबरू होए बर मिलथे। तो अभी हमर साथ में सविता साहू जी हवय, जेमन ह आकाशवाणी में अपन प्रस्तुति दे चुके हे, आकाशवाणी गायिका हवय और इंखर मन के जगराता ग्रुप भी चलथे। तो एखर मन से हमन ह गोठ बात करबो, जानबो कि कहाँ के रहने वाला हे और संगीत लाइन से कैसे जुड़िस हे। आप मन ल सब कुछ हमर इंटरव्यू म देखे बर, सुने बर मिलही। सविता साहू जी, आप मन के हमर चैनल म स्वागत हवय, अभिनंदन हवय। जोहार संगवारी हो, आप मन यूट्यूब के माध्यम से मोला रूबरू कराए के कोशिश करावत हो, ओखर लिए बहुत बहुत धन्यवाद। अच्छा, तो साहू जी, आप मन ह बताय रहिथे कि आप मन के रहना कहाँ होथे, आप मन के गांव कहाँ पड़थे? मोर गांव खाती हे, बेमेतरा जिला। अच्छा। वहाँ रहिथों मैं ह। अच्छा, और आप मन के संगीत लाइन के बात करें तो कैसे टाइप आप मन ह संगीत म रुझान ले, कहाँ से आप मन ह प्रेरणा ले रहे हो? आप मन के परिवार म पहली से अउ कोई कलाकार रहिस हे कि आपे मन पहली कलाकार आव? मोर परिवार में पापा जी हे, वो कला के क्षेत्र में आगे बढ़ गे रहिस हे। ओखर ला सुन सुन के, देख के मोला भी शौक होइस कि मैं भी गातेंव, ऐसे टाइप के। फिर मोला भी गाए के इच्छा होइस हे, तो हमर यहाँ माँ, मम्मी हे, ओला देवी माता आथे, ओखर वजह से मतलब हर गुरुवार के हमर यहाँ सेवा होत रहिस हे, सेवक भैया मन आवय, ओखर वजह से मतलब गाए बर बोलय मोला, तो वही थोड़ा थोड़ा गा के आज अतना आगे बढ़े मैं ह। मोर प्रेरणा स्रोत हे विश्वनाथ साहू, गोपी साहू और मोर पिताजी हे रमेश साहू। इखर मन के माध्यम से मैं आज आगे बढ़े हूँ। पहली तो मोला गाना गाए बर नहीं आत रहिस हे, और विश्वनाथ हे, चाचा जी हे, ओखर वजह से मतलब मोला गाए के इच्छा होइस हे कि मतलब मैं भी गातेंव, देख देख के आगे बढ़े हूँ। अच्छा। तो शुरुआती तौर म आप मन ल विशेष कहीं से और आप मन ह शिक्षा ले रहे हो, कहीं से सीखे रहे हो कि आप मन ह ऐसे ही देख के आगे सीखे हो? शिक्षा तो कहीं से नहीं ले हूँ, देख देख के ही गाए के कोशिश करे हूँ। अब अभी तक के ही सुन के गाए के प्रयास करत हूँ, कोई गुरु नहीं है अभी तक के मोर। अच्छा। और आप मन के संगीत लाइन के बात करिन तो कतेक दिन हो चुके होही, कतेक समय हो चुके हे आप मन ला संगीत लाइन म जुड़े हुए? संगीत लाइन म जुड़े करीब 15 साल हो गिस होही मोला जुड़े, 15-20 साल। अच्छा। और आप मन ह आकाशवाणी म भी प्रस्तुति देथव, तो कब से आकाशवाणी म आप मन ह प्रस्तुति देथव, बताय रहिथेव? आकाशवाणी तो 10 साल हो चुके हे, दूरदर्शन 2 साल हो चुके हे, और यूट्यूब में तो ज़्यादा दिन नहीं होए गाना गात मोला, 3-4 साल होए, करीब मोर 200-300 गाना होए यूट्यूब में। अच्छा, और आकाशवाणी दूरदर्शन में आप मन ह जब प्रस्तुति देथव तो बताय रहिथे कतेक सारा आप मन के गाना आप मन के आ चुके हे और कौन कौन सा पॉपुलर हे, आप मन हमर दर्शक मन ला बताय रहिथे? मोर राम भजन तो कृष्ण भजन हे, ये रे मनमोहना, वो सबसे ज़्यादा पॉपुलर हे, और सांवरिया रे सीजी सॉन्ग में हे। अच्छा, तो हमर दर्शक मन ला भी आप मन ह सुनाय रहिथे गा के। ए रे मन मोहना, जीव जलाए डारे रे, तोर मुरली हा कान्हा तरसाए डारे रे, तोर मुरली हा कान्हा रिझाए डारे रे। गोकुल ला छान डारेंव, मथुरा ला छान डारेंव, कहाँ गए तैं हा छोर। हे मोर सांवरिया, हो गेंव बावरिया, गली गली हो गे शोर। मोर दिल धड़कन मा बसाए डारेंव रे, मोर दिल धड़कन मा बसाए डारेंव रे, तोर मुरली हा कान्हा रिझाए डारे रे, तोर मुरली हा बिलवा तरसाए डारे रे। जी, बहुत ही सुघर आप मन के ये कान्हा जी के ये गाना है। और अभी तक आप मन ह आकाशवाणी दूरदर्शन म कतेक सारा गीत के आप मन ह प्रस्तुति दे चुके हो और आगे आप मन के अउ कौन कौन सा नवा नवा गीत संगीत हवय जो दर्शक मन के बीच म अवैया है, बताय रहिथेव? गाना तो बहुत सारा है, लेकिन मोर अभी अवैया गाना है, मोर अवैया गीत है एक ठो छत्तीसगढ़ी में हवय, ओला थोड़ा से गा के सुनात हवं। कइसे बतावंव बात रे गुइया, कइसे बतावंव बात, कइसे बतावंव बात रे गुइया, कइसे बतावंव बात, मोर सजना आही आज गुइया, होही रे मुलाकात, मोर सजना आही आज गुइया, होही रे मुलाकात। ये वाले गाना मोर बहुत जल्दी आप मन के बीच में अवइया हवे। और आप मन के जगराता ग्रुप भी चलथे, तो बता रहिथे कि आप मन के कब कब प्रस्तुति रहिथे जगराता ग्रुप के, कहाँ कहाँ आप मन हा प्रस्तुति दे चुके हवा? कहाँ, बहुत दूर दूर तक के वो प्रस्तुति जा चुके हे, रायपुर, कोरिया जिला, कोरबा, ऐसे बहुत दूर दूर तक के जा चुके हे। नाम ला तो भूल गे हव। और नवरात्रि में ही, मतलब, 9 दिन तक के एक भी दिन खाली नहीं रहे मैं, बहुत चले हे मोर जगराता ग्रुप हा। और रामायण मंडली तो हफ्ता में सिर्फ 1-2 दिन बस ही खाली रहिथव मैं, बहुत ज़्यादा चलथे राम जी की कृपा से। अच्छा, तो जैसे कि आप मन संगीत लाइन से जुड़े हव, आप मन हा प्रस्तुति देथव, तो कैसे टाइप के आप मन ला अनुभूति होथे और आप मन हा बहुत जगह आप मन ला जनता मन के बीच में आए जाए के मौका मिलथे तो? मोर यूट्यूब में बहुत सारा गाना वायरल हे, ओला देख के, सुन के जनता मन ला पसंद आथे, तो ओमन बुलाथे, तब जाना होथे। पब्लिक के मांग के ऊपर हे। और आप मन के शिक्षा दीक्षा, पढ़ाई के बात करिन, त बता रहिथे कहाँ तक आप मन के पढ़ाई लिखाई होए हवय? मोर पढ़ाई इस साल तो एमए फर्स्ट में करे हव, एमए प्रीवियस रहिस हे, अब आगे के पढ़ाई जारी हवे। अच्छा, और आप मन के घर परिवार, फैमिली के बात करिन, त बता रहिथे कौन कौन हे आप मन के घर परिवार म? मोर फैमिली में हे, माँ हे, पापा हे, भैया हे, भाभी हे, मतलब पूरा भरे हुए फैमिली हे। और आप मन ह जैसे कि संगीत लाइन में जुड़े हुए हव, तो बता रहिथे कि आप मन ह काखर गीत संगीत ल सुनथव, पसंद करथव और ओखर मन के अनुसरण करथव आप मन ह? मोला अलका चंद्राकर के गाना सबसे ज़्यादा पसंद हे, ओखर आवाज़ भी बहुत ज़्यादा पसंद हे। तो कोई गीत होही अलका चंद्राकर जी मन के, ओला आप मन ह हमर दर्शक मन ला भी सुना दे रहितेव। कते जंगल कते झाड़ी, कते बन मा गा, अग अग भैया मोर, कते बन मा टेड़ा ला टेड़त हावस ना, कते मेर बासी ला उतारव ना। तो जैसे कि अभी हमर छत्तीसगढ़ म बहुत ऐसे नवा नवा कलाकार होथे, युवती होथे, जेमन ह ये संगीत लाइन म आना चाहथे और अब वही समाज के चलते आगे नहीं बढ़ पाए, तो ऐसे कलाकार मन के लिए या उनकर परिवार के लिए आप मन ह कुछ कहना चाहा? जैसे मोर फैमिली सपोर्ट करत हे, मैं भी चाहत हूँ कि कोई भी गायिका बहन हे, गायक हे, ओखर पूरा फैमिली सपोर्ट करे। जैसे मोर फैमिली आज मोला सपोर्ट करिस हे, तब मैं आज इतना आगे बढ़ चुके हूँ। भगवान से दुआ करत हूँ कि अउ ज़्यादा आगे बढ़ जाऊँ, एक बार हाईलाइट हो जाऊँ, अउ बस यही आशा करत हूँ। तो जैसे आप मन के जतेक भी दर्शक हे, आप मन के गीत संगीत ला सुनथे, पसंद करथे, ओखर मन से भी आप मन ह कुछ कहना चाहा? मोर गाना ला पसंद करके आज मोला इतना आगे बढ़ात हे, ओमन ला मैं बहुत ज़्यादा धन्यवाद बोलना चाहत हूँ कि आगे भी मोर कार्यक्रम ला सुने के प्रयास करे, देखे के प्रयास करे और यूट्यूब के माध्यम से लाइक, सब्सक्राइब, शेयर करे मोर गाना ला। बस यही आशा करत हूँ। अच्छा, और आप मन ह दूरदर्शन और आकाशवाणी म प्रस्तुति देथा, तो कौन सा आप मन के गीत रहिथे, सुआ, ददरिया, कर्मा, कैसे टाइप के आप मन के प्रस्तुति रहिथे, बता रहितेव? मोर एक ठो ददरिया गीत हे, ओला आप मन ला सुनाए के प्रयास करत हूँ। रस्ता निहारव देखव गली खोर, तोरे मया के बंधना बंधा गे रस्सी डोर। रस्ता निहारव देखव गली खोर, तोरे मया के बंधना बंधा गे रस्सी डोर। मोर छेला बर, मोर मन मोहना बर बड़ा मया लागे रे दोस्त। मोर छेला बर, मोर मन मोहना बर बड़ा मया लागे रे दोस्त। तो आप मन ह कहीं भी जाथव और तो आप मन के गांव के, मोहल्ला के और पब्लिक मन के कैसे रिएक्शन मिलथे, जो आप मन के दर्शक हवय ओखर मन के? पब्लिक मन के रिएक्शन तो ऐसे रहिथे कि जहाँ हमन कार से उतरथन, पब्लिक बहुत खुश हो जाथे कि सविता साहू आत हे हमर गांव में करके, सुने बर, देखे बर भी आथे। कार्यक्रम मंच में बहुत ज़्यादा भीड़ लग जाथे। अच्छा, तो आप मन ह भी हमर दर्शक मन बर एक सुग्घर असन गीत सुना रहिथे, फिर आप मन से भी हमन ह विदा ले रहिथे। मोर एक ठो जस गीत हे, ओला सुनात हूँ आप मन ला। करके 16 सिंगार होके बघवा सवार, करके 16 सिंगार होके बघवा सवार, भवानी मैया आ जाबे वो, भवानी दाई आ जाबे माँ, भवानी मैया आ जाबे वो, भवानी दाई आ जाबे माँ। जी, बहुत ही बहुत धन्यवाद है सविता साहू जी कि आप मन ह हमर चैनल में आए और आप मन के जो संगीत से जुड़े हुए सफर रहिस हे हमर दर्शक मन के बीच में रखे, एकर लिए आप मन ला भी बहुत बहुत धन्यवाद। तो सविता साहू जी, आप मन ह हमर चैनल के दर्शक मन ला और आप मन के चहेता जतेक भी जनता जनार्दन है ओखर मन से आप मन ह कुछ कहना चाहा? और बहुत सारा गाना यूट्यूब में अवैया हे, ओला आप मन ह मया दुलार देहू, लाइक करहू, सब्सक्राइब करहू, शेयर करहू। और भैया मन के चैनल हे मनोहर पटेल यूट्यूब चैनल, वोला सब्सक्राइब करहू। और मोर जतना भी गाना यूट्यूब में डले हे, अवैया हे, ओला सुने के प्रयास करहू। बस आप मन से यही आशा हे। जय जोहार, जय छत्तीसगढ़, धन्यवाद संगवारी हो।